प्यारे भक्तों, रविवार का दिन सूर्यदेव को समर्पित है। सूर्य भगवान ही संसार की ज्योति हैं, जो सदैव अपने प्रकाश से अपने भक्तों को आशीर्वाद प्रदान करते हैं। यदि सूर्यदेव की कृपा किसी व्यक्ति पर हो जाए तो उसके जीवन में उसका कोई भी कुछ नहीं बिगाड़ सकता। सूर्यदेव अपने आप में एक दिव्य ज्योति हैं। यदि सूर्य भगवान को आपने प्रसन्न कर दिया तो आपका जीवन खुशियों से भर जाएगा। और सूर्यदेव भगवान को प्रसन्न करने का सबसे सरल उपाय है उनके मंत्रों का जाप करना। यदि आप उनके मंत्रों का जाप करते हैं तो सूर्य भगवान आप पर अपनी कृपा अवश्य रखेंगे। आपके सभी बिगड़ते कार्य बनने लगेंगे। सूर्य के प्रकाश की तरह आपका जीवन भी प्रकाशित हो जाएगा। बीमारियां सदा दूर रहेंगी, धन का सदा भंडार लगा रहेगा, बच्चों का भविष्य उज्जवल रहेगा, माता पिता सदैव खुश रहेंगे एवं आपका व्यवसाय, आपका कार्य सब कुछ तरक्की करेगा। जो मंत्र हम आपको सुनाने वाले हैं, इस मंत्र का जाप आपको 108 बार केवल रविवार के दिन करना है। इस मंत्र के जाप से आपको जो शक्ति मिलेगी वह आपका जीवन बदल देगी। और किसी कारण से यदि इस मंत्र का जाप करने में आप असमर्थ हैं तो आपको रविवार के दिन इस मंत्र को 108 बार अपने मोबाइल पर लगाकर सुनना है। बस इस बात का सदैव ध्यान रखना कि आपको इस मंत्र को बीच में नहीं छोड़ना, अन्यथा इसका लाभ आपको प्राप्त नहीं हो पाएगा। तो चलिए इस मंत्र की शुरुआत करते हैं। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान त्वया प्रकाशेन जीवनम मम वर्धताम्, नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्।
सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्
नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्।
सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि
सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्।
नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन
जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्।
सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्यभगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्
नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन
जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्।
सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम् सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम् नवादिशो मे प्रदेहि
सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्। सूर्य भगवान् त्वया प्रकाशेन जीवनं मम वर्धताम्। नवादिशो मे प्रदेहि सर्वकार्येषु सफलताम्।